तो पुनः फिर से हमारे और अब आए थे एक विवाह है और खड़ा होके शादी करके प्रक्रिया है आज वर वधु कर विशेष रूप से हमने देखा कि हमारे सामने हमें वर वधु खड़ा है और आज कर विशेषता है जेकर में कहल जाए कि हमरे मन आज कर विवाह के शुभ हो आज के दोनों वर वधु के एक तरह से कहल जाए कि शुभ प्रदान करेंगे। आज हमें मन जितने भी जगह आई माई हूँ सबको ये वर वधु में हमारे एक तरह से